जय जोहार, मैं प्रगति अग्रवाल अउ आप मन देखत हव न्यूज़ प्लस 21। चलो एक नजर डालथन बिहनिया के खबर मा। स्मार्ट वाटर प्रोजेक्ट मा पहली बेर रायपुर मा रडार तकनीक ले पाइप बिछही, एखर ले अंडरग्राउंड लाइन के क्षति कम होही। छत्तीसगढ़ के पहली फुटबॉल मैदान, मुख्यमंत्री भूपेश बघेल ह गुरुवार के शहर के इंदिरा प्रियदर्शनी स्टेडियम के करिस लोकार्पण। भेंट मुलाकात कार्यक्रम मा बस्तर शिक्षा कॉलेज मा डीएड के संग अब बीएड कोर्स भी, बोलिस सीएम भूपेश बघेल। प्रदेश मा आज घलोक अंधड़ बारिश के संभावना, दक्षिण पश्चिमी मानसून अब केरल तट ले सिर्फ 100 किलोमीटर दूर हे अउ 31 तारीख या ओखर ले पहली भी दस्तक दे सकत हे। रायपुर मा निगम अमला ह शुरू करिस जांच अभियान, जेन संस्थान मा रेन वाटर हार्वेस्टिंग नहीं होत रहिस, ओमा जुर्माना, 7 दिन के अल्टीमेटम। दिल्ली के सफदरजंग अस्पताल मा लगिस आग, मौके मा पहुंचिस दमकल के गाड़ी। राज्यसभा चुनाव बर सपा के फॉर्मूला नइ अपनाही बीजेपी, सहयोगी दल होही खाली हाथ। अंतरिक्ष मा सहयोग करही भारत अउ चीन, ब्रिक्स के वर्चुअल नक्षत्र के हिस्सा होही आईएसआरओ के दू सैटेलाइट, चीनी मीडिया के दावा। त्रिपुरा सीएम माणिक साहा 23 जून को टाउन बोडोआल ले लड़ सकत हे उपचुनाव। मुंबई के जामा मस्जिद मा फिश पेडिक्योर थेरेपी मुफ्त। अइसने ही तमाम जानकारी बर देखत रहो न्यूज़ प्लस 21, आप मन के हक के बात।